राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर चैनल हर्षिता निर्मलकर सीजी व्लॉग्स में आप मन के स्वागत है। संगवारी हो, बहुत दिन बाद में व्लॉग ला, मतलब वीडियो बनात हूँ। संगवारी हो, बने रहो। और अभी ना जो गांधी उद्यान गार्डन है ना, वहाँ ना एग्जीबिशन लगे संगवारी हो, मस्त सब्जी के, फूल के। तो आप मन बने रहो, मैं आप मन ला दिखाहूँ वहाँ जाके, ठीक है। और हमन ना पैदल पैदल जाबो करके कि हमारे घर पास है ना, बस 10 मिनट लगी संगवारी हो, हमन ला जात में से टहला टहला जाबो, टहला टहला जाबो, थोड़ा जबान से चल के। ठीक है संगवारी हो, बने रहो। और कौन कौन जाते हैं मोर साथ में, आप मन ला वो भी दिखाहूँ। बाय, सॉरी बाय नहीं, रुको रुको रुको। तो संगवारी हो, देख सकते हो कितना मस्त व्यू करे हमर घर तरफ के, आप मन देख सकते हो संगवारी हो। और जो भी वजह थे ना, ओला इग्नोर करू। देखो संगवारी हो कितना मस्त। ए देखो, ये मोर बहन मन है, ये है पंखुड़ी, ये है तन्नू, ये हो जात है, और मम्मी माँ भी जात है, और हमर अभी माँ आत है। ये देखो ना, व्यू तो देखो कितना मस्त है रे। ये फोटो खिंचा लेना। अरे देखो, देखो। अरे, अभी हम जात हैं। मम्मी भी जात है, देखो। माँ चल दिस। आगे। अरे, अभी हमन जात है ना, हमर माँ मन पीछे में है, देख लो, देख सकते हो आप मन। अभी हमन जात हैं, हम दोनों आगे, उन तीनों के तीनों पीछे। अरे, बने रहो व्लॉग में। व्लॉग में, अरे हाँ यार, व्लॉग में। मैं कभी कभी एकदम सूट पहन लेती हूँ और कभी कभी एकदम जींस टॉप मार लेती हूँ। कैजुअल ड्रेस पहनना पड़ता है गाइस। अरे, यहाँ से हमर पूरा राजतालाब दिखथे। और ये देखो, पूरा कुमी के खदान है यहाँ। संगवारी, वहाँ पर जो दिखत ना, देखो, ये हमर घर है। हमन पूरे यहाँ से गोल से गोल घूम के, मतलब वहाँ से पूरे से गोल गोल घूम के यहाँ है। और यहाँ पास से शंकर नगर पड़थे, शंकर नगर रोड, इधर शंकर नगर रोड। अभी हम इधर से जात हन। ये देखो, मन आगे में वीडियो बनाथे तो रुके रिस। चलो, अब चलथन। देख सकते हो आप मन, मस्त जो ये एग्जीबिशन ला करवात हे ना, प्राकृतिकी और सोसाइटी रायपुर आप सभी का हार्दिक स्वागत करता है। संगवारी हो, देख सकते हो कितना मस्त एग्जीबिशन, एकदम मस्त लगे और हमन भी जात हन अभी, तो बने रहो मस्त व्लॉग में। ये देखो संगवारी हो, वाओ, कितना मस्त है। संगवारी हो, बने रहो व्लॉग में, दिखात हन हमन। यहाँ पूरा फूल ही फूल है संगवारी हो, देखो पूरा ये फूल के एग्जीबिशन है यहाँ पास पूरा। इधर पास भी है पूरा, देख सकते हो मस्त। ये देखो, मस्त मस्त। नहीं, हम बना के जमा हुआ था, फिर से कुछ। हाँ, यहाँ पर वो कंपटीशन होती ना। ये कब होते हैं, मतलब पता। देखो संगवारी, यहाँ पर पूरा फेस पेंटिंग होथे। जेना गाना गाथे, चल देखबो एक टाइम। तन्नू, गाना गाथे, चल देखबो। चल आ। देखो संगवारी, अपन पेंटिंग भी करवा सकते हो आप मन। तो आप मन देख सकते हो कितना मस्त मस्त डेकोरेशन, देखो फूल से बनेगा, नहीं पता। छत्तीसगढ़ विधानसभा, आप मन देख सकते हो कितना मस्त पूरा फूल, फ्लावर शो। देखते हो तो संगवारी हो कितना मस्त ना। पहले खा रहे हैं, हम लोग तो कितना आगे चला है। देखो संगवारी हो। तो देख ले, कहाँ पर? पता है इतना मतलब भीड़ है ना पूरा। आप मन देख सकते हो यहाँ पर मस्त मस्त पेंटिंग भी है, आप मन करवा सकते हो, आप मन अगर करवाना हो तो। देखो मस्त, यहीं के बनात हे, छत्तीसगढ़ जो विधानसभा है ना, वही ला बनात हे, क्रिएट करत हे पेंटिंग के थ्रू। चलो, ये देखो मस्त। गार्डन कुछ बड़ी नहीं लगा थी, ये सब लग लिखा है पुष्प के पौधे बिक्री केंद्र। अगर आप मतलब फूल के प्लांट लेना है तो मतलब ले सकते हो। मतलब पूरा डिफरेंट डिफरेंट है। तो जैसे भी नहीं, व्हाइट वाला गेंदा फूल देख। देखो, खड़ी हो जाओ, तेरा फोटो। तो संगवारी मस्त व्हाइट गोंदा। व्हाइट वाला गोंदा है, देखो। है ना? सफेद गेंदा खिलता। हाँ, हमन देख ले संगवारी, अब हमन जात हन इधर तरफ। ये देखो मस्त, देखो संगवारी, मैं आप मन ला सामने से जाके दिखात हूँ। घड़ी चौक भी मस्त एकदम फ्लावर से डेकोरेट करे हे। बने रहो मोर ब्लॉग। ये देखो संगवारी, चलो यहाँ पर संगवारी हो मस्त पेड़ पौधा के, अगर आप मन ला लेना है तो ले भी सकते हो, देख सकते हो आप मन। ये देखो पूरा। मतलब यहाँ बेचे भी जात है, आप मन लेना हो तो आप मन ले सकते हो। ये देखो, और संगवारी हो, ये देखो कितना मस्त। हमारे रायपुर की शान तो यही है ना, घड़ी चौक। ये देखो मस्त। कितना मस्त बने हे यहाँ पर एकदम रंगोली की, रंगोली असन ये सूपा है संगवारी। वहाँ पर देखो छोटे से मस्त टुकनी से डेकोरेट करे हे, मस्त कलसा वलसा रखे छोटे छोटे, देख सकते हो आप मन। यहाँ पर सेल्फी पॉइंट भी है, अगर आप मन ला आना तो मस्त सेल्फी वेल्फी खिंचवा लो। देख सकते हो, देखो मस्त, कितना मस्त दिखत हे। सेल्फी पॉइंट है भी, हमन भी जाबो। हमन देख सकते हो मस्त इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय रायपुर छत्तीसगढ़। यहाँ पर मतलब कि हर एक विश्वविद्यालय के लगे, वो इंदिरा वाला है, वो छत्तीसगढ़ क्लब, मतलब हर एक चीज़ के लगे। कंपटीशन तो संगवारी हो यहाँ पे। देखो मस्त। संगवारी हो, आगे की वीडियो ला नेक्स्ट पार्ट में देखहू आप मन, काबर कि बहुत लंबा वीडियो बन गे हे। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, जब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर चैनल सब्सक्राइब कर दुहू।